नमस्कार. हांव विनया वसंत शेणाई वसई रापचें टीचर जावन रिटायर्ड आसा. आज हांव 26 जानेवारी प्रित्यर्थ बरयलेलें पद्य सांगता आनी ताजे वर्शी ह्या दिसा स्पेशल रांगोळी घालता आसा. तुमी ताजो आस्वाद घेयाती इतली नम्र विनंती. धन्यवाद. आमगेलो देश चंदू आमगेल्या संस्कृतीक वंदू आमगेली परंपरा श्रेष्ठ हीची आमगेली शक्ती हीची आमगेली शक्ती. आजी आमगेलो भारी खुशीचो दिवस सगळ्यांनी वट्टू येवया. आजी आमगेलो भारी खुशीचो दिवस सगळ्यांनी वट्टू येवया. गणतंत्र दिवस आमी पुजुया, गणतंत्र दिवस आमी पुजुया. ध्वज धर्याती ध्वज धर्याती ध्वज धर्याती ध्वज धर्याती. आजी आमगेले राष्ट्र लोकतंत्र म्हणू सन्मानित हो जाल्ले. आजी आमगेले राष्ट्र लोकतंत्र म्हणू सन्मानित हो जाल्ले. लोकांनी लोकांक खातीर चलोवचे हेंची मान्य केल्ले, हेंची मान्य केल्ले. अशी प्रजासत्ताक राष्ट्र जगारी बोट्टारी मोजू वरले. गणतंत्र दिवस आमी पुजुया, गणतंत्र दिवस आमी पुजुया. आजी आमगेलो भारी खुशीचो दिवस सगळ्यांनी वट्टू येवया. गणतंत्र दिवस आमी पुजुया, गणतंत्र दिवस आमी पुजुया. ध्वज धर्याती ध्वज धर्याती ध्वज धर्याती ध्वज धर्याती. देवाले कायम पूजन करता ती मालगड्यांकही पूजिता. देवाले कायम पूजन करता ती मालगड्यांकही पूजिता. आवसुबाप सुले ऋण फेडीचे आमगेले कर्तव्य लेखता, आमगेले कर्तव्य लेखता. देव धर्म आनी देशा खातीर सदैव देह झरता. गणतंत्र दिवस आमी पुजुया, गणतंत्र दिवस आमी पुजुया. आजी आमगेले भारी खुशीचो दिवस सगळ्यांनी वट्टू येवया. गणतंत्र दिवस आमी पुजुया, गणतंत्र दिवस आमी पुजुया. ध्वज धर्याती ध्वज धर्याती ध्वज धर्याती ध्वज धर्याती. ध्वज धर्याती ध्वज धर्याती ध्वज धर्याती ध्वज धर्याती ध्वज धर्याती ध्वज धर्याती.